नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे जरवार में ख़बर ॾींदा हलूं त जरवार में घोटकी पढ़ंदो उनवान हेठि जरवार में सोशल वर्कर सरवर गब्बोल, कारी चुनड़ सहाफ़ी मंजूर मशूरी, मीरज़ादो बोज़दार, माजिद अली गब्बोल, फ़खरुद्दीन बोज़दार समेत ॿियनि दोस्तनि जी अॻवानी में कैंप लगाई वई है, जंहिंमें तइलीम शयूं डोनेट कयूं पियूं वञनि। जॾहिं त प्रोग्राम में घोटकी पढ़ंदो जो उनवान ॾींदड़ ऐं तालीम लाइ बहितर जाखोड़ कंदड़ शमश बोज़दार लगायल कैंप ते पहुची मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त जरवार में तालीम खां महरूम में गरीब में मिसकिन ॿारनि लाइ जेकी तइलीमी शयूं डोनेट कयूं पिया, इहा असांजी शऊर जी पहिरीं कड़ी है। इंशाअल्लाह तमामु जल्द घोटकी ज़िले समेत जरवार में हर ॿार तइलीम जहिड़े ज़ेवर सां मालामाल थींदो। जॾहिं त इन कैंप में फंक्शन लीग नौजवान सुजाग साथ शाह लतीफ़ शागिर्द सथ जे दोस्तनि नवाब लुंड, फराज लुंड, हाजी गुलाम रसूल बोज़दार, फौजी हुसैन बख्श गब्बोल ऐं ॿियनि दोस्तनि भरपूर साथ ॾिनो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।